जेडी मल बादशाह जी न्याणी पंहिंजे आबदा बसा उतो किरास कयो बकरार जी जो अख पइजी वई निहारे बादशाह जे धीउ ॾे तवज्जो कजा मुसलमान बादशाह जे धीउ ॾे निहारे वरी आसमान ॾे निहारे चयो त मौला समझा थो त मौत खे दावत थो ॾियां पर मौला इहो बि त ॿुधो थम त मल्लहुल मौला फलहुल कुल जंहिंजो रब तंहिंजो सभु ओ मुझा सुना करीम रब काॾे मां बकरार काॾे बादशाह जी न्याणी काॾे दाल काॾे बिस्मिल्लाह समझो था इन जे तफसील में न थो वञा मुंहिंजा दोस्त अज़ीज बादशाह जो न्याणीअ खे ॾिसी करे बकरार थो चवे मौला आहियां त बकरार जो पुट जे इन सां मुंहिंजी शादी कराई त मौला तुंहिंजे कुदरत में कमी खास करे छड़ा हाथ मथे अजीजा ने मन अल्लाह जे दरबार में ना उम्मीद न थियो पर जरा गौर कयो थोड़ो अॻिते बि मंज़िल ते हलो मुंहिंजा सोहणा उन बकरार पंहिंजे रब्बे ज़ुल जलाल जे दरबार में अर्ज़ कयो ओ मुंहिंजा करीम रब ओ मुंहिंजा सोहणा रब जेकॾहिं बकरार खे बादशाह जी न्याणी निकाह में ॾी तो रब जे आॾो काई देर नाहे दिल में पक्को इरादो करे वेही रहियो मुंहिंजो अल्लाह मूंखे ॾींदो मूं सवाल कयो मूंखे कीअं मोटाईंदो मुझे मदीने जे मीर फरमायो बकरार तो चवे मुझे मदीने जे मीर फरमायो त अल्लाह 70 अमड़न खां वधीक प्यार कंदो आहे मुंहिंजो मुस्तफा सचो आहे मुंहिंजो रब भी सचो आहे जॾहिं हिकिड़ी अमड़ सां अंगल कबो आहे अमड़ अंगल पूरो कंदी आहे जेको 70 अमड़न खां वधीक प्यार थो करे उहो अंगल मुंहिंजो पूरो कीअं कोन कंदो अमरा संतरो ॿधी तयार थी वेही रहियो बादशाह जी न्याणी शिकार करे मोटी इन बखिन खे चवण जाॾे पणे वता ॾे वञो घर बर सभु कुझु विसारे छड़ो जवान लॻो पोयां हली वञी बादशाह जे महल जे दरड़े ते वेही रहियो वज़ीर ईंदा विया ॾिस छो वेठो आहीं चवे थो मूंखे छॾियो तव्हां पंहिंजो कमु कयो मूंखे पंहिंजे कम सां जी न ॿुधाए छो वेठो आहे हलंदे कुझु ॾींहंनि खां बाद हिकिड़े वज़ीर खे ॿुधायईं त जेकॾहिं दिलि जो हाल थो पुछी मां हिते धरणो हणी वेठो आहियां पंहिंजे रब्बे ज़ुल जलाल सां मौला मूंखे बादशाह जे न्याणीअ सां शादी कराए वज़ीर समझी वियो त जेको बादशाह जे न्याणीअ सां शादी करण लाइ बकरार वेठो आहे इहो आम नाहे यकीनन इन ते को मालिक जो रंग आहे को राज़ आहे को कुर्ब आहे बादशाह जे वज़ीर चयो इरादो पको आहे जी इरादो पको चवे थो जीअं चवई तीअं कंदे जीअं चवंदे तीअं कंदुसि पर मुंहिंजी शादी कराईंदे चवे थो शादी कराईंदुसि हिकिड़ो शर्त क़बूल कर वज़ीर थो चवे हुन चयो 150 शर्त ॾे मां 150 क़बूल करण लाइ तयार तूं त हिकिड़ो थो चवी वज़ीर चयो मुंहिंजे पोयूं हली आ वज़ीर घोड़े ते उहो बकरार मुंहिंजा दोस्त प्यादल हलंदो शहर गुज़री वियो बहराड़ी आबादी ख़त्म थींदी वई वेरानी ईंदी वई ईअं नथो चएसि त काॾे थो वठी हली ईअं नथो चएसि त काॾे थो वठी हली छा किथे हली शींहनि जे हवाले कंदे पकड़नि जे हवाले कंदे न जंहिंखे पंहिंजे ख़ुदा में भरवसो हूंदो आहे उनखे कंहिंजो बि ख़ौफ़ कोन हूंदो आहे मदीने वारे मीर जा दीवानो वीते जॾहिं बैरान पटड़न में पहुतो जिथे इंसान त छा पाणीअ जो ज़रो भी मौजूद न हुयो वज़ीर जो इते वेही रहो जे वेठुसि जे हाणे याद रख अगर हिन बैरान पटड़न में आबादी थी वई सावक थी वई वण जमी वया गुलो गुलजार थी वयो त पोइ समझ जा त तोखे बि बादशाह जे महल में अचण खां केरु को न रोके सघंदो हाणे तवज्जो सां ॿुध नौजवान इएं वज़ीर खे कोन चई त ही छा थो चई कहिड़ो शर्त आहे वज़ीर खे चई नंढड़ी ॻाल्हि आहे तूं वापसि थी इएं कोन चई त मुंहिंजे मानीअ जो छा थींदो इएं कोन चई मुंहिंजे पाणीअ जो छा थींदो हुनखे हिकिड़ो ई यकीन आहे जंहिं पैदा कयो आहे उहो ॾिसी बि रहियो आहे महबूब जे सदके बेड़ो पार करे छॾींदो
यकीन पक्को हुयो मुला तो जड़ो अकीदो न हुयो याद रखी छड़ मुंहिंजा दोस्त अल्लाह जो बांधड़ो वेही रहियो आहे वेठी ख़ुदा जे ज़िक्र जूं लोलियूं शुरू थो करे अल्लाह जो ज़िक्र दिल में हली रहियो आहे मुंहिंजे मुस्तफ़ा जो दुरूद ज़ुबान ते हली रहियो आहे हिकिड़े पासे ज़िक्र पियो हले हिकिड़े पासे दुरूद पियो हले जवाब तूं ॾे जिते ज़िक्र ऐं दुरूद हलंदो आहे चओ उते मुंहिंजे करीम रब जे रहमत जो नुज़ूल ई नुज़ूल हूंदो आहे अल्लाह जा बानड़ा जबलन खे कॾहिं ॾिठो अथव कंहिं त ॾिठा हूंदा जबलनि जे चोटीअ ते कहिड़ी शाख जो पाणी चढ़ंदो आहे जवाब न ॾियो जबलनि जे चोटीअ ते कहिड़े वाह जो पाणी चढ़ंदो आहे उते वण बीठे ॾिठा अथव इहे कॾहिं वण थींदा आहिनि इहे जॾहिं न तुंहिंजा मुंहिंजा दादुला पुटड़ा सुबुह जो फजर जे निमाज़ ते कोन उथंदा आहिनि 11 बजे 12 बजे निभागी फोन ते वेही टिकटॉक ते वेही थापा खाई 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 अचे ऊधा थी सुम्हंदा आहिनि पोइ सुबुह जो भले काम पिया अखियूं चटीन अल्लाह जे रहमत जा मलाइक फजर जे टाइम ते आवाज कंदा आहिनि आहे को गुण वारो रहमत जा वसकार पिया हलनि पोइ जेके मुंहिंजा दोस्त अज़ीज़ रहमत खां महरूम सुता पिया हूंदा आहिनि उन्हनि जो हिसो वरी जबलनि जे मथां वसायो वेंदो आहे रब जबलनि ते बि सावा मण सावा करे छॾींदो आहे सरकार जी आमद दिलदार जी आमद मक्की जी आमद मदनी जी आमद स्पीड त 150 ते कांटो रखियो वेठो हाँ पर घड़ी रूम वाली ईअं बि 150 ते पई थी हले उन खे त झलियोसि यार महिरबानी हिन खे न झलियोसि त फ़क़ीर 150 ते पियो हले तूं त घटि में घटि 60 ते हल तव्हांखे अंदाज़ो कोन्हे मूंखे बि अंदाज़ो कोन्हे त केतिरो टाइम गुज़री वियो आहे ख़बर अथव छो मुंहिंजा दोस्त इन करे जो जॾहिं न इंसान जे दिलि जे आॾो महबूब हूंदो आहे त वक़्त जी ख़बर ई कान पवंदी ॻोठ कुंभ दाड़ू वारा वेठा त फर्श ते हो पर यकीन कयो तव्हां असांजी दिलि हींअर अर्शन खां बि मथे लॻी पई आहे जंहिंजे ज़िक्र में गुम हूं जंहिंजे इश्क में गुम हूं जंहिंजे मोहब्बत में गुम हूं मुंहिंजा दोस्त उन खां दूर न आहियूं उन सां गॾु वेठा हूं ॻाल्हि टुटी न वञे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ वज़ीर हलियो वियो हिन फ़क़ीर ख़ुदा जे ज़िक्र जूं लोलियूं शुरू कयूं महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे दुरूद जूं लोलियूं शुरू कयूं ख़ुदा जे रहमत जो नुज़ूल थींदो वियो मुंहिंजा दोस्त अज़ीज़ पाणी ज़मीन मां पाण ई निकिरंदो वियो उते सावक थींदी वई वण थींदा विया गुलड़ा थींदा विया बूटड़ा थींदा विया जिते कुछ न हो उते सब कुछ थियो जिते कुछ न हुयो उते सब कुछ थियो जवाब दे कहजे करे जो दुरूद जे करे खुदा जे जिक्र जे करे जे जिक्र ऐं दुरूद जे करे सब कुछ थी वेंदो आहे जिते दुरूद वारे जो मिलाद हूंदो आहे ॿुधा उते छा छा कोन थींदो आहे आका तुझे अचण सां गुलड़न कई गुलज़ारी आका तुझे अचण सां गुलड़न कई गुलज़ारी चओ आका तुझे अचण सां गुलड़न कई गुलज़ारी अहिड़ी बूंद पई बरसी अहिड़ी बूंद पई बरसी अहिड़ी बूंद पई बरसी थर पर में थी बहारी आका तुझे अचण सां गुलड़न कई गुलज़ारी आका तुझे अचण सां गुलड़न कई गुलज़ारी हेॾो कुर्ब थियल आहे तॾहिं मंडल मतलवा ॻोठ अंबद कुंभ दाड़ूअ जे अंदर एतिरा हज़ारनि जे तादाद में दीवाना वेठा आहिनि अहिड़े वक़्त में जॾहिं पीउ खे पुट लाइ टाइम कोन्हे दोस्त खे दोस्त लाइ टाइम कोन्हे भाउ खे भाउ लाइ टाइम कोन्हे सभु कुझु छॾे छो वेठा हूं जो यार जे इश्क में आया हूं तुंहिंजो कुर्ब थियल आ तॾहिं मंडल मतलवा चओ तुंहिंजो कुर्ब थियल आ तॾहिं मंडल मतलवा तुझो अंगल अगलवा तुझो अंगल अगलवा
आका तुझे अचण सां गुलनि कई गुलज़ारी एड़ो लाउड नथो हलाई जो ज़ोर ॾियणो न पवे फ़कीर थोड़ो आज़ाद हले मुंहिंजा दोस्त अज़ीज़ बस मां अॻिते वधां छो त वक़्तु महदूद आहे अॼु हिते कुंभ दाड़ूअ में सुभाणे वरी हैदराबाद में ड्यूटी सुभाणे राति वरी मेहड़ में ॾिसो त मदीने वारे जे आशिक़नि ते महिरबानियूं कॾहिं पखी बेतिरो कोन थो उॾामे जेतिरा मुस्तफ़ा जा दीवाना पिया उॾामनि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ॻाल्हि रहिजी न वञे फ़कीर पंहिंजे मौज में नौजवान लॻो पियो आहे 15 ॾींहं महीनो गुज़रियो वज़ीर सोचो ख़बर त वठी अचां मरी वियो या जेरो आहे वज़ीर घोड़े ते चढ़ी निकितो परे खां ॾिठई सुबहान अल्लाह परनि में बहारियूं लॻियूं पियूं आहिनि बादशाह ॾे वियो बादशाह अॼु मुंहिंजी दिलि थी चवे त फलाणी जेका वैरान दिह आहे उहा हली घुमी अचो बादशाह चयो ते त वैरानी चवे तो बादशाह कॾहिं वैरानीअ में बि आबादी थी वेंदी आहे वज़ीर बि सियाणा हूंदा हुया बादशाह बि सियाणा हूंदा हुया वज़ीर ॻाल्हि खे बादशाह सम्झी वियो त को राज़ आहे जीअं घुमंदा घुमंदा उन इलाइक़े में पहुता बादशाह न्यारे जो वज़ीर हे छा आहे चवे थो मालिक हली पाण ॾिस त छा आहे बादशाह आस्ते आस्ते पंहिंजे सवारीअ तां लही वज़ीर सां गॾु आयो लेकिन आशिक़ पंहिंजे मौज में लॻो पियो आहे आशिक़ पंहिंजे मौज में लॻो पियो तूं ही तूं लॻी पई आहे तूं ही तूं लॻी पई आहे वज़ीर चयो अस्सलामु अलैकुम उन बकरार निहारे वालेकुम सलाम वरी ज़िक्र जे मौज में ज़िक्र जे मौज में तूं ही तूं लॻी पई आहे वरी वज़ीर चयो अस्सलामु अलैकुम उन बकरार निहारे चयो वालेकुम सलाम वरी पंहिंजे मौज में वज़ीर खे का वड़ाई त सेखारियो मांसि मूं हींअर वरी मोतबर थी वियो आहे वज़ीर थोरो बाहूं पुजण शुरू कयूं बादशाह जो ख़बरदार थी जेको यार जे इश्क ऐं मौज में आहे इन खे छेड़ण भलो नाहे इन खे निबेरण भलो बादशाह तव्हां आया हो हिन सां मुलाक़ात कयो बादशाह चयो हिन खे पंहिंजे यार सां रीथल रहण ॾे बसि मोटी हली शादीअ जूं तयारियूं कयूं रब अहिड़ो न्याणो ॾिनो आहे इन खां वधीक ॿियो मूंखे छा खपे ॻाल्हि सम्झी थो नौजवान कुझु हासिल करण लाइ कुझु क़ुर्बान करणो पवंदो आहे मुंहिंजा सुहिणा ईअं कोन थींदो आहे जीअं तूं थो चवीं तावीज़नि ते कमु कोन हलंदो जे तावीज़नि ते हलंदो पहिरीं लिखंदड़ जो हाल ॾिस ख़बर अथई त टिरखण जे घर में ॾोई कान हूंदी आहे लोहर जे घर में टिरफिणी कान हूंदी आहे तावीज़नि वारे मुला जे घर में सुकून जी हिकिड़ी घड़ी बि कान हूंदी आहे सुकून हुते हूंदो आहे जिते रब जो ज़िक्र हूंदो आहे मदीने वारे जो दुरूद हूंदो आहे सुकून उते हूंदो आहे जेको ॿियनि जे घरनि में सुकून कंदो आहे जेको भाड़ियो ॿियनि जा घर फिटाईंदो उनजो सदाईं घर फिटल ई रहंदो आहे हा मुंहिंजा सुहिणा कणिक पोखे बाजरी कंहिं कान खई आहे वौण पोखे कमद कंहिं बि कोन खयो आहे पोइ जे ॿियनि जा घर ठाहीं थो त रब कंदो तुंहिंजो बि घर ठही पवंदो पर मुला जे ॿियनि जा घर फिटाई थो त क़बर जा मोचड़ा हाणे ई सोच त तुंहिंजा पारां केरु खाईंदो यादि आहे या न मुंहिंजा दोस्त अज़ीज़ बादशाह चयो वज़ीर मोटी हलऊं हिन खे पंहिंजे यार जे रिहाण में छॾे ॾे हे फ़कीर मौज में लॻो पियो आहे जेॾी महिल बादशाह मोटण लॻो बादशाह मोटी वियो मोटी वञी करे शादीअ जूं तयारियूं करे हाणे बादशाह वरी आयो आहे वरी अचे वज़ीर सां गॾु हुन खे चवण लॻो बचड़ा ॻाल्हि ॿुध जी बादशाह सलामत छो त हया वारो हुयो बादशाह जो अदब करणु बादशाह जी इज़त करणु दीन इस्लाम सेखारिया जी बादशाह मां तो ॾे आयो हाँ जी बादशाह हुकुम कर चवे तो मां पंहिंजी न्याणी तोखे ॾियण आयो हाँ कन खोल कुंभ दाड़ू वारा चवे तो मां पंहिंजी न्याणी अकेली न्याणी ॾियण आयो हाँ हिकिड़ी न्याणी न पर बादशाही सॼी ॾियण आयो हाँ मूं वटि ॿियो कोई कोन्हे मुंहिंजे न्याणीअ जो घोट तूं थींदे बादशाहीअ जो मालिक तूं थींदे दे ख़बर हिते जे मूं जहिड़ो को मौलवी हुजे त छा चवे त बादशाह सलामत तूं हल मां तोखां अॻे थो हलां तोखो मां पंहिंजी ॻाल्हि कयां न जीअं तव्हांखे तकलीफ़ न अचे न तव्हांजी ॻाल्हि कंदुसि ॾुख थींदो लेकिन जेको अल्लाह जो आशिक़ आहे जेको ख़ुदा जी मोहबत में आहे
निहारे चवे तो बादशाह ओ बादशाह जेतिरो टाइम मां तुझे न्याणी जे इश्क में पंहिंजे रब जो जिक्र कयो महबूब ते दुरूद पढ़ियो त बादशाह जी न्याणी मिले मूं इरादो इहो कयो अॼु बादशाह हली न्याणी ॾियण आयो आहे अॼु मूंखे एहसास थियो आहे अगर मां इन नियत सां दुरूद पढ़ा इन नियत सां जिक्र कया त मदीने वारो घोट मिले तो ओ बादशाह ये हिकड़ी बादशाही छा अल्लाह मुखे बादशाहियूं ॾेई छॾे हा हाणे मूंखे तुझी ज़रूरत नाहे मूंखे पंहिंजे मदीने वारे घोट जी ज़रूरत आहे बादशाह जे न्याणी जो रिश्तो ठुकराए छॾी छा कई न्याणी जो रिश्तो छो ठुकराई ईअं न सम्झंदे तूं अॼु तोखे दराज़नि में भिटाईअ तो सिधो सचल साईं ॾे वठी हल सचल साईं खां पुछूं त सुहिणा इन बकरार जे पुट हेॾो वॾो रिश्तो ठुकराए छॾियो सचल जो तोखे कहिड़ी ख़बर त ओ जह दिल पीता इश्क द मस्त मुदामल जय जय पीता जय जय पीता जय जय पीता इश्क द मुसासिल मस्त मुदामल जय जय पीता मस्ती ते बिच मोहब्बत जो मिलिया ओ मस्ती ते बिच मस्ती ते बिच मस्ती ते बिच अल्लाह दिल पीता इश्क दा जाम मुसासिल मस्त मस्त मुदामल जय जय पीता उधर सयां दे समय सिपाही दर सयां दे समय सिपाही अल्लाह उधर सयां दे समय सिपाही दर सयां दे समय सिपाही सच्चल खास मुझे दिल पीता इश्क दा जाम मुसासिल मस्त मस्त मुदामल जय जय पीता जय न सजाने बहराड़ी वाली बोली जय न सजी जिंदगी पन जा काना ॾिठा हुजनि पन पन ॿुधी अथव न उनखे कहिड़ी ख़बर त कमद जे काने में कहिड़ो मज़ो हुन जे नज़र में आहे त जहिड़ो पन जो कानो तहिड़ो कमद जो हिन जूं बुकुरियूं हुन जूं बुकुरियूं हुन ते बि खल हिन ते बि खल ओ चरिया वॾो फ़र्क़ु आहे थोरो कमद जो कानो खाई ॾिस त ख़बर पवे हो सुको आहे वॾी राहत ॾींदो मुंहिंजा दोस्त हे जेका ज़िक्र जी लज़त आहे हे जेको ज़िक्र जो मज़ो आहे हे जेको ज़िक्र जे लुत्फ़ वारो मज़ो मुंहिंजा दोस्त जेसिताईं तोखे न चखींदे कहिड़ी ख़बर पवंदे इहो ज़िक्र वारो मज़ो वठी ॾिस अल्लाह जो ज़िक्र इश्क सां करे ॾिस मदीने वारे मीर जो दुरूद पढ़ी ॾिस त तोखे ख़बर पवे त ज़िक्र करण वारनि खे छा मिलंदो आहे मुस्तफ़ा करीम जो दुरूद पढ़ण वारनि खे छा मिलंदो आहे जी यार हो पिरीअ वठी या कर पिरीअ जी पचार इन्हनि ॿिन्ही खां धार शल कादिर कंहिंखे न करे जे ज़िक्र करण नथो अचे त कंहिं ज़िक्र वारनि सां वेह अॼु ज़िक्र जे महफ़िल में वेठो आहीं कसम ते ख़ुदा जे ज़ात जो जवाब ॾे दिलि खे सुकून अथई या कोन अथई रातियूं त ॿियूं बि गुज़ारींदो आहीं बिस्तरे ते हिते त हेठि पट ते वेठो आहीं यार भितरनि में वेठो आहीं घर तूं बिस्तरनि ते वेठो हूंदो आहीं ॾे ख़बर ख़ुदा जो कसम अथई तोखे बिस्तरे ते मज़ो वधीक आहे या अॼु हिन पट ते वेही यार खे राज़ी करण में मज़ो वधीक आहे त पोइ यादि रखी छॾ मिटी आहीं मिटी तोखे थियणो आहे मिटीअ में तोखे हलणो आहे पर जे मुस्तफ़ा जो आशिक़ थी हलंदे ज़मीन में ली ज़मन में ला नहीं होता ज़मीन में ली नहीं होती
समझ बेदार